बादशाह जिम्बा लाए पी उन जे भरसां फकीर जो मकान राणी चढ़े मथे हेठो फकीर जो अखियूं लॻियूं पाण में। इश्क कंहिंजी अमीरी ग़रीबी न ॾिसंदो आहे, न कंहिंजी ज़ात ॾिसई, न अमीरी ॾिसई, न ग़रीबी ॾिसई। अॼु जो दीदार को साल 5 साल जो वक़्तु गुज़रंदो रहियो, पर आख़िर हिकिड़े ईअं परे खां हिकिड़े ॾींहुं बानी खे चई अॼु वञी मुंहिंजे महबूब खे चओ अॼु मां ईंदीसांसि, आशिक़ मुआरे खे चओ वञी। हुन वटि ॿियो त कुझु कोन हुई, तॾा ॾाढा छॾे छिनकार ॾेई दीदार मलंग भला हुन वटि ॿियो छा हूंदो। छॾे फूके खणी मकान खे रखियईं। केॾी महिल अॻे बादशाहूं जो सौदागर साथ ॿधंदा, साथ ॿधूं जे भरता को सिज पियो लहे त हुन खे लाथो साथ। फकीर हलंदो पते चवंदो पियो त महिल या अल्लाह या साथ बई, या अल्लाह या साथ बई। बादशाह चई हूं तूं ख़ुशि वेठे, असांजी लॾो लाथो आहे त तूं शुरू थी वियो या अल्लाह मुंहिंजी आसात, तंहिंमें तुंहिंजो छा। चई न तूं मूंखे ॿुधा अॻे बादशाही वाइदा, चई तूं मुंहिंजो सुवाल पूरो कंदे। चई मां कंदुमि। चई मुंहिंजो अॼु महबूब अचिणो हो हिते, तो हेॾो लॾो खणी लाथो आहे मुंहिंजे भरिसां, तो हाणे केरु ईंदो जो हिते मूंसां मिले अची हमले में ईंदी। नौकरनि चई नथो साथ ॿधो, नौकरनि घणे असां निभागा गुस्सायूं ते फलाणी चई न मूं बाजो कयो आहे, हुननि चयो थकिड़ी वई न ॿधो, साथ खणी ॿधो। हिंदो रहो बादशाही भलो जॾहिं खणी फ़कीर खे रखे ॾियो मकान में, भलो जो महबूब अची लुॾे हिंदो रहो अची वियो मैदान में, हू त साथ ॿधो हलिया विया। 8 9 10 11 थिया। राणी चयो बानी खे त मां वञा थी पंहिंजे आशिक़ ॾे, जे मत ॾींहुं थी वञे त पोइ मूंखे वठण अचिजां। माना हुनखे अहिड़ो ख़्यालु इश्क बीठो त मत मूंखे ख़बर न पए राति जी। चई ठीकु आहे। फ़कीर सेरांदी खां दौरे में चढ़ियो वेठो, उहो अची पेरांदी खां चढ़ी वेही रही, अखियूं विझी वेही रहिया आहिनि, हथ लाइण न कुझु ईअं वेठा चुप कयो। 2 3 4 5 6 जंहिं महिल थियनि पिया ॾींहुं सिज पियो भर त बानी सोचियो त मुंहिंजे मुंहिंजा जूं पटबा मां भॼा वञा ॿुधायांसि। हीअं अखियूं विझो वेठा, मथो जो बानी वेही राणी राणी न पई ॿिन्ही साह कोन्हे, अखियूं विझो वेठा। हू भॻी पोइ हिते वञी वेही रही, बची मां न मरी। बादशाह उचारियो राणी कान्हे, राणी कान्हे, अचनि त बा अखियूं अखियुनि में मिलियूं पियो, साह कोन्हे। बादशाह चयो बाबा ही सचा आशिक़ आहिनि, हिनखे पूर बोकल हाणे हिते ई कुबो खणी खणायो। कुबो खॼी ठही ठीकु 4 कमु थी वियो। वक़्त जो मतिलबु कोलिया हो नबी हो, उहो जो ईअं घस वठियो अचे त हिकिड़ो पखी आहे, मतिलबु को मिठू आहे अहिड़ी का अॻु सभु शइ ॻाल्हाईंदी, उहो पखी आहे सो हुनखे भुज कोन्हे न पर न का गोश्त जो गोश्त पियो आहे। हुन मथां चइबो आहे तोसां अहिड़ी हालत कंहिं कई आहे। चईसि मां वॾी उमिरि जो पखी आहियां, तमामु वॾी उमिरि जो पीरी आहे, सो अहिड़ा हाल थिया आहिनि, ॿियो त कुझु। चई त पोइ एॾी उमिरि जो तूं पखी आई, तोखे का अहिड़ी ख़बर हूंदी जेका मुंहिंजी ॾिठल ॿुधल न हुजे। इहा ॻाल्हि करे ॿुधाईसि त मूं ही उते बड़ो हो, मां वेहंदो हुउमि, हीअं राणी फ़कीर जो मुलाक़ात ॾिठो। चई मूंखे उहा जा हली ॾेखार। चईसि हुनखे वक़्तु वॾो थियो आहे ऐं मुंहिंजा ही हाल थिया, मां कीअं हलंदुमि। चई मां तोखे जवानी वठी थो ॾियां, हली मूंखे उहा जा ॾेखार। चई ठीकु आहे। हुन बि वक़्तु जो दुआ घुरी, 12 महीननि जो चूज़ो थी पियो, हुन सां गॾिजी हलियो। उते जो वञनि त दरिया पायो आहे, सो दड़ा लटिजी विया, कुबो उबो लटिजी वियो, पर हुन दड़े ते हली वेठो। चइसि हिन में कुबो आहे। हुन चई तोखे मूंखे 5 खे खणी घुरायो, 2 रुपया ॾिनई। हुन पखी खां पुछे तुंहिंजो दरवाज़ो कहिड़े पासे हो। चई थो मतिलबु उहो भर जा ॾखण। चई भाई तो खोटियो, खोट खोटरा खोट खोटरा खोट, पोइ 4 पर 2 पर खोटियो, दरवाज़ो निकिरी पियो। चई तव्हां दर खोलजो न, तव्हां रुगो दर मूंखे वादो करे ॾियो। जंहिं महिल दर वांदो थियो, हाणे सदियूं गुज़रियूं जो दड़ा दरिया लटिजी विया, माण्हू सभु परे करे दर खोले वञे त अखियूं पटियो ऐं ईअं साम्हूं वेठा आहिनि। त हुन वञी माई जे मथे ते हीअं करे जो हथु रखियो न त हेतिरो छिरक भरे। चई हा भली ॾींहुं थी वियो आहे। हुनजे लाइ उहा घड़ी हेतिरियूं सदियूं गुज़रियूं, मतिलबु छिरक भरे उहो सदियूं गुज़रियूं त चई त ॾींहुं थी वियो आहे। उन्हनि जे लाइ इहा ई घड़ी हिकिड़ी आहे। वाह जलाल साहब, ॾाढी सुहिणी ॻाल्हि आहे, मां ॿुधाई साईं। इहा आहे दरअसल इश्क जी इंतहा, जंहिंमें का लालच, को लोभ ऐं का ख़्वाहिश न आहे, का हसरत न आहे, बस इश्क आहे, मिड़ी इश्क। हा जलाल साहब, मुंहिंजे ख़्याल हाणे को कलाम थी वञे। जी
अब कागा कह बात, अब कागा कह बात, अब कागा कह बात अज अजीब वचन जी अची वे हो अखियुनि ते लऊं सबा जहिड़ी लात अचन हूं दहमल चवे पिरी अज रात अचन हूं दहमल चवे पिरी अज रात यार कागल तूं जो वात मिसरी साण मिठो करिया शाहपुर चाकर खा फरमाशा जमादार अमीर अली काके पुटे जी गुलाम हैदर सुमरे जी सऊदी अरब का हाजी कुर्बान साथे जी फरमाशा मन का हालात लवी ओ गलड़ा मन का हालात लवी ओ गलड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानियड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानियड़ा मन का हालात लवी ओ गलड़ा मन का हालात लवी ओ गलड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानियड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानियड़ा मन का हालात लवी करीबन के कागल चेज करीबन के जी अर्ज जवान सूर अव्हां जा पिरी अथम नेस जिनवा हीला कन हमल साम मुकावा हीला कन हमल साम मुकावा ये सजण हुजन सवा बिल सूर सदू न कन कागल बोली बुधा बाजे यारन जी कागल बोली बुधा मुझे प्यारन जी कागल बोली बुधा मुझे यारन जी जुदा जेके थियड़ा हुआ जी अजाजीअड़ा जुदा जेके थियड़ा हुआ जी अजाजीअड़ा मन का हालात लवी ओ गलड़ा मन का हालात लवी ओ गलड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानियड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानियड़ा मन का हालात लवी
कागल तोड़िया कदी ओसान वठन वनी खा विलायत में अॻियां महबूबन यार मन पिरी पुछन तही कुर्बानी के कई ओ अल्लाह लगू उडाम अल्लाह लगू अल्लाह लगू राम वन मोती महबूबन रे वन मोती महबूबन रे वनी जहन पाधिया जा पैगाम गिरी कदमन ते अदाद जो सवलख सलाम आहे हमारी अपनी मिरोली माताम आहे हमारी अपनी मिरोली माताम जर अचण जो आजाम कर सिखो तरफ सचल ले कागल कुर्बू करे जा पैर भरे कागल कुर्बू करे जा पैर भरे कागल कुर्बू करे जा पैर भरे जा खबर खुशी मां सोहणल सनेहड़ा जा खबर खुशी मां सोहणल सनेहड़ा मन का लात लवी ओ गल रा मन का लात लवी ओ गल रा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानीअड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानीअड़ा मन का लात लवी दिल मुझी के दिलासो दोस्त ॾिसण सां ॾींदा राज़ी थी शाह रखियल चवे दान मिड़ई ॾींदा यार ॾींहं पूरा थींदा बिली मिलंदा मूं मिसकीन सां सुबत आणू सलाम बांधी पूरा पैगाम सुबत आणू सलाम बांधी पूरा पैगाम सुबत आणू सलाम बांधी पूरा पैगाम गम जे अंदर गुलाम मिलन महबूबड़ा गम जे अंदर गुलाम मिलन महबूब मन का लात लवी ओ गल मन का लात लवी ओ गल मन का लात लवी ओ गल कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानीअड़ा कदाई दा अंगण ते मुंहिंजा जानीअड़ा मन का लात लवी वो